पूजन विधि केर बरस बी, आगमन काल केर चौथा एतवार, दिसंबर महीना केर 20 तारीख 2020। सुसमाचार पाठ संत लूकस केर लिखल अध्याय 1 वचन संख्या 26 से 28 तक। छठवां महीना में स्वर्गदूत गाब्रियल ईश्वर के ओर से गलीलिया के नाजरेत नाव के नगर में एक जन कुंवारी ठिन भेजल गेलक, जेकर लोटा पानी दाऊद घराना के जोसेफ नाव के एक जन आदमी संगे होई रहे और वो कुंवारी के नाव मरियम रहे। स्वर्गदूत ओकर ठिन आई के ओके कहलक, सलाम, कृपा से भराल प्रभु राउर संगे आहे। ई सब बात मन के सुन के वो मुरुख घबराई गेलक और मने मन सोचे लगला कि ई सलाम के काम मतलब है के। से खान स्वर्गदूत कहला, हे मरियम ना डराओ, रावरे के ईश्वर के कृपा मील है। देखू रावरे गर्भवती होवाब, बेटा जन्म देवाब और ओकर नाम यीशु रखाब। वो बाढ़ हो पाए और सबसे ऊंच ईश्वर के बेटा कहाबाए। प्रभु ईश्वर के ओकर आबा दाऊद के सिंहासन देवी, वो याकूब के घराना ऊपरे जुग जुगान राइज करबाए और ओकर राइज के अंत नी होवी। मगर मरियम स्वर्गदूत के कहलक, ई कैसन होवे परी, मोय एक कुंवारी है को। स्वर्गदूत जवाब देलक, पवित्र आत्मा राव ऊपरे उतरी आ सबसे ऊंच प्रभु के शक्ति के छाए राव ऊपरे पड़ी। से लगिन जे राउर से जन्म पाए से पवित्र हो पाए और ईश्वर के बेटा कहा पाए। देखो बुढ़िया बेरा राव कुटुम्बिन एलिजाबेथ के हों बेटा होवैया है, अब जेकर छुआ कुता है नी हो पाए कहत रहाए, उकर छठवा महीना चला थे। कारण कि ईश्वर लगिन कोनो असंभव नखे। मरियम कहलक, देखू मोय प्रभु के धंगरीन है को, राउर बचन मोर में पूरा होवोक। और स्वर्गदूत उकर ठिन से चाइल गेलक। या प्रभु का सुसमाचार है। क्रीस की जाय। सुसमाचार पाठ के संदेश देवैया है को मोय फादर फ्रेडरिक संतमायर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय ये है कि यीशु के हमार दिल में जन्म देवे का है होले मरियम लेके हमरे के हों ईश्वर के मतलब में सहयोग करेक और उकर बच्चन ऊपरे पुख्ता भरोसा करेक चाहिए। छोटका रूप में कहबो होले ईश्वर के इच्छा पूरा करेक से ख्रीस्त के हमार दिल में जन्म देवेक। ईश्वर के इच्छा पूरा करेक द्वारा प्रभु ख्रीस्त के हमार दिल में जन्म देवेक। ख्रीस्त में प्यारे भाई और बहन मान, आगमन काल के दूसरा और तीसरा एतवार दिन जन्म परब के बेस तैयारी लगिन पवित्र कलीसिया संत जोहन बपतिस्ता के शिक्षा और जीवन के नमूना के हमार सामने रख रहे। आज आगमन काल के चौथा और आखिरी एतवार दिन पवित्र कलीसिया आज के सुसमाचार पाठ के द्वारा आयो मरियम के पुख्ता विश्वास ईश्वर के मतलब में उकर सहयोग और ईश्वर के वचन ऊपरे उकर भरोसा के हमार सामने रखेल और उके अनुसरण करके जन्म परब के तैयारी करे कहेल। ई पाठ द्वारा कलीसिया पता खोजेल की आयो मरियम लेखे विश्वास करके यीशु के हमार दिल और घर में स्वागत करे चाहिए। यीशु के हमार दिल में और घर में स्वागत करे चाहिए। जे लेखे मरियम ईश्वर पर समर्पित विश्वास करके शारीरिक तौर से दुनिया में यीशु के जन्म देलक। जन्म देवे लगिन परमेश्वर बड़ से बोलाल जाई रहाई। हमरे हो उकरे लेके समर्पित विश्वास कर के आत्मिक तौर से अपन दिल और समाज में, अपन घर और परिवार में यीशु के जन्म देवे लगिन बोलाल जाही। यानी यीशु के सुसमाचार के गुण मन के हमार दिल में, परिवार में और समाज में गाड़े लगिन बोलाल जाही। मरियम जेले के दूत के संदेश ग्रहण करके ये दुनिया में मुक्तिदाता यीशु के जन्म देवे ले अपन राजी खुशी के प्रकट करलाक। सेनियर हमरे के हो यीशु के अपन राजी खुशी से अपन दिल, परिवार और समाज में नया नया तरीका से और आत्मिक तौर से जन्म देवे चाहिए। इकर माने यीशु के सुसमाचार के गुण मान के हमार दिल में, परिवार में, समाज में गाड़िक से हमरे यीशु के आत्मिक तौर से जन्म देविल। शांति के गुण अगर रौरे के परिवार में नखे होले जन्म परब के आगे ओके लाने के लिए का करब अनबन के मेटाए के लिए कदम उठाब की। अगर यीशु के शिक्षा के हमार दिल में गाड़े का है होले मरियम लेके हमरे के हो ईश्वर के वचन के पूरा विश्वास से ग्रहण करे और उकर इच्छा अनुसार चलिक लगिन पक्का मतलब बांधे का है। मरियम लेके हमरे के हो अपने के ईश्वर के दास चाहे दासी, धंगार चाहे धंगरीन माइन के अपने के उकर हाथ में सोइप देवे और उकर चलाओ मुताबिक चाले के ले राजी होए चाहिए। इकर माने ईश्वर है सब कोनो है काय और वो हमरे के कहियो नहीं छोड़ पाए। सोच के यखन तक नी देखाल और नी जनाल भविष्य के परिस्थिति मन के ग्रहण करे और भावी अनजान जीवन के उकर हाथ में समर्पण करे के लिए राजी होवे चाहिए। हमार अनजान भावी जीवन के परमेश्वर के हाथ में समर्पण करे चाहिए। का हमरे ईश्वर जहाँ हमरे के लेजे खोजे तहाँ जाए तैयार रही की। देखो हमरे के ये सो परमेश्वर कोरोना महामारी के परिस्थिति में ऑनलाइन ये सो के जन्म पर अब रुखा सुखा होई। का हमरे ईश्वर जहाँ लेजे खोजें तहाँ जाए तैयार रही की। यखन के ये कोरोना महामारी हमरे के हमार देश के कहाँ ले चली, कितना दूर तक हे प्रभु रौरे हैं जानिल। मरियम लेके हमरे हो कहा थी मोय प्रभु के दास दासी है को रौरे के कथन मोर में पूरा होग। एक विश्वासी आदमी होए के चलते हमार बुलाहट है के मरियम लेके ईश्वर के वचन ऊपरे पूरा पुख्ता विश्वास करके उकर योजना और इच्छा के पूरा करे के लिए खुशी मन से राजी होवे, यानी उकर मतलब में हाँ भरे और उकर योजना में सहयोग करे उकर लेके ये पुख्ता विश्वासी बन के चले का है होले हमरे के हो उकर जीवन यात्रा में हिटेक चाहिए। मरियम ईश्वर के देवाल बुलाहट के स्वीकार कर के कहलाए और दूत के सामने ई लेखे कहलाए, देख मोय प्रभु के दासी है कौन, देख मैं प्रभु की दासी हूं, तेरा कथन मुझ में पूरा हो। अगर ईश्वर के वचन कैसन पूरा होई से के आगे से वो नहीं जैन रहा। मरियम ईश्वर के वचन कैसन पूरा होई से के आगे से नहीं जैन रहा। वो सही तो नहीं सोचत रहा। ईश्वर के वचन, ईश्वर के इच्छा पूरा करे लगिन कौन कौन परिस्थिति मन के सामना करे पड़ी। ईश्वर के बेटा के गोहर घर में जन्म देवे पड़ी कही के जरूर मरियम नहीं जैन रहा। वो सोचत रहे होई सुविधा के जगह में मैं जन्म देबो, कारण कि ईश्वर के बेटा के आयो बने लगिन मोके बोलाल जाहे। उकर जीवन यात्रा में अनेक बेर उकर विश्वास के परीक्षा होला, जे लेके उकर जीवन में विश्वास के डगमगाए के घटना मन होला, से लेके हमर जीवन में होवे पारेल नमूना देवा। पहला, ये कुंवारी हुई के आयो बने के चलते उकर यहूदी समाज में जेनियर उकर निंदा बदनाम होला, सेनियर हमरे के हो हमार समाज में एक एक बेर आदमी मान निंदा बदनाम करे और निंदा बदनाम सुने पड़ेल। नंबर 2, यीशु के जन्म देवे बेरा यानी अपन दुख के समय में जेनियर मरियम अपन निज आदमी मन बट से जगह नहीं पालाई, जेनियर उमन कोनो जगह नहीं दिलाई, सेनियर हमरे के हो हमार निज आदमी मन एक एक बेर तिरस्कार करें। उमन कहें कि भाग, मोई तो के नी जानो, मोई तो के नी खोजन। कार अवरे के जीवन में एको बेरिसन हुई की। नंबर 3, जेनियर मरियम बालक यीशु के चरनी ऊपर जन्म देवे बेरा गरीबता और घटी टूटी के अनुभव करला, सेनियर हमर जीवन में हो एक एक बेर कोनो ना कोनो चीज के घटी टूटी के सामना करे पड़ेल। पैसा के घटी नहीं होले, प्यार के घटी, चाहे शांति के घटी टूटी। चौथा, 4 नंबर, जेनियर मरियम के बालक यीशु के धैर्य के रैतो रैत अचानक मिस्र देश भागे पड़लक। सीनियर हमरे के हो कभी कभी बेसहारा परिस्थिति के सामना करे पड़ेल। चाहे आज कल हमार दुनिया में अनेक जन के लड़ाई के चलते, दंगा फसाद के चलते, बाढ़ आवे के चलते, और एखन जेखन कोरोना महामारी के चलते लॉकडाउन शुरू होला, काम करैया मन के, मजदूर मन के अपन काम के जगह छोड़ के भागे पड़लक और भागे पड़े। 5वां नंबर, जब जोसेफ जब संत जोसेफ मोर गेला और यीशु हो पिता ईश्वर के काम लगिन अपन घर छोड़ देलक, तब मरियम के जेल के एकला एकला और बेसहारा लगलक। सेनियर हमरे मन के हो आज कल हमरे मन हो कहीं नहीं तो परिवार में देखे परा थी बूढ़ा बूढ़ी मन के बूढ़ा बूढ़ी समय में छोड़ देवे, एकले छोड़ देवे, चाहे बीमार से मार बेरा बेच लेके सेवा नहीं करके एकले छोड़ देवे। छठवां नंबर, जेनियर मरियम के यीशु के बोली बचन व्यवहार और काम के चलते अपन यहूदी समाज में पड़ोसी मन द्वारा निंदा बदनाम सुने पड़लक। वो हेनियर हमरे के हो एक एक बेर घर के आदमी मन के चलते अपन है आदमी मन के चलते दूसरा मन से गोइट सुने पड़ेल। 7वां नंबर, आखिरी में जेनियर मरियम के अपन बेटा के गोटे महादोषीदार लिखे क्रूस उपरे ठोकाई के मोरेक देखे पड़लक। से लेके आज कल हमार परिवार के आदमी मन के हार्ट फेल में, अचानक एक्सीडेंट में और एखन केर कोरोना महामारी के चलते अचानक मोरेक देखे पड़ेल। कितना जन के मोरेक देखे पड़ेल मरियम लेखे। इन साल केर जनम परब हो सुखा सुखा लगी। परब राती केर मिस्सा लगिन हंसी खुशी से एक साथ मिल के हाथ में हाथ मिलाई के जय यीशु कह के आओ हमरे मान गिरजा बंगला गिरजा राती केर धूमधाम मिसा लगिन जात रही। ये राती केर धूमधाम मिसा में भाग लेचे केर खुशी हमार से चल गेलक। कोरोना महामारी वो खुशी के लूट लेलक। इसन परिस्थिति में और ऊपरे जे लेके मैं बता लो वो सब परिस्थिति में का हमरे मन मरियम लेखे ईश्वर के अपन एक ठू गोम के एक ठू मालिक मान के अपने के एक धंगार या धंगरीन मान के उकर हाथ में अपने के सोइंप दे के काहे तैयार आई कि माई प्रभु की दासी हूँ, तेरा कथन मुझ में पूरा हो जाए। का दुख के घड़ी उसन का एक नी पारील होले दुख होरे के ढेर पाछे होले हो काहे पारील की। का हमार विश्वास उतना गहरा आहे की मरियम अपन विश्वास के बल से साबुत कर लाई कि ईश्वर लगे कोनो असंभव नाखे। ये लेके आज के सुसमाचार में वचन संख्या 37 में लिखा ला है। आई असल में मरियम लिखे एक पोख्ता विश्वासी आदमी लगे कोनो असंभव नाखे। मानुष हिसाब से जे दुख सहेक, जे भार बोहेक, जे सतावट के सामना करे, जे बेइज्जती और बदनाम के सहेक और जे कठिन से कठिन काम करे, असंभव लेके होए, असंभव लेके बुझाए और हमरे सोचिन कि मोर से होए नहीं पारी, वो को विश्वास के बल से होए पारेल। कर और विश्वास करा थी अनेक बेर घबराहट और डर के चलते हमरे के छोट छोट समस्या हो बहुत बड़का पहाड़ लेके लागेल, जेकन हमरे विश्वास के भाव से ईश्वर के हमार जीवन के गाड़ी चलैया सोच के अपने के उकर देखभाल में रखिल, उकर जिम्मा में रखिल, सेखन एक रकम के शांति आवेल, एक रकम के शांति आवेल। कारौरे अपन जीवन में कोनो बेरा फलना काम के मोर से फलना काम कारौरे अपन जीवन में कोनो बेरा फलना काम मोर से नी होगी, मोह तो के करक नी परबो सोच रही की, मगर बेर बेर ईश्वर से शक्ति मंगल पाछे वो काम के करे पाई रही। उसन होई है कि अगर नहीं हुई है बोले कह के देखो। जन्म पर्व के तैयारी बेरा मरियम के नमूना से उत्साहित हुई के यह अभ्यास के और जोर से करू। मरियम लेके हमरे मन के हो अपने के ईश्वर के धंगार धंगरी मन के हमार स्वर्गीय गोम के इच्छा पूरा करे के लिए अपने के सौंप देवे के चाहिए। मरियम जेनियर ईश्वर की इच्छा पूरा करे के लिए अपन राजी खुशी के वचन देलाए, यानी ईश्वर के योजना में हाँ भर लाए। वह नियर शादी जीवन में हो, शादियल मन के हो, शादी दिन वेदी के सामने देवल वचन अनुसार चले, जब जब कठिन लगेल तब तब माने मन अपन वेदी के सामने देवल वचन के दोहराए चाहिए। और एक बेर कहा तो सब क्रिस्तिया शादी संस्कार ग्रहण करा पति पत्नी के आयो आबा मन के जेखन पारिवारिक जीवन में कठिनाई आई, अशांति आई, से बेरा वेदी के सामने शादी संस्कार बेरा देवाल हाँ हाँ मैं राजी आहो, तैयार आहो, वो वचन के माने मान दोहराए चाहिए, माने मान दोहराए चाहिए, हाँ मैं तैयार आहो। मरियम हमरे एखन एखन बताल हर परिस्थिति में अपन शुरू के वचन दोहराई रहा भाई, कारण कि वो जेकन अपन राजी खुशी दे रहा है, इसन परिस्थिति सामना करे पड़ी कही के नहीं जाइन रहा है। शादी जीवन में पति पत्नी के जब जब एक दूसरा के ग्रहण करे, एक दूसरा संगे खाप खियाई के चले, एक दूसरा के भूल दोष के माफ करे और अपन इच्छा चाहे अपन मतलब के अपन जीवन साथी और परिवार लगे त्याग करे कठिन लगे, तब तब वेदी के सामने कराल करार के याद करे चाहिए और उके माने मन दोहराए चाहिए। जेखन तोर और माने मन काहे चाहिए, माने मन सोचे चाहिए, जेखन तोर तबीयत बेस रही सेखन हाँ, और जेखन तोय सब दिन लगिन बेमरिया होबे सेखन हो हाँ, यानी मैं तो के ग्रहण करे के लिए राजी हूँ, तैयार हूँ। जेखन तोय मोके बेस करबे सेखन हाँ, लेकिन जेखन मोके बेस नी करबे सेखन हो हाँ, तो के ग्रहण करे के लिए मैं तैयार हूँ। जेखन तोर रूप रंग ताजा रही और तोय सुंदर दिसबे सेखन हाँ, जेखन तोय बुढ़ाई जाबे बुढ़ियाई जाबे सेखन हो मैं तो के मोर पति मोर पत्नी माने के लिए तैयार हो हाँ। जेखन हमार छुआ पुता होबाई सेखन हाँ, मगर जेखन हमार छुआ पुता नी होबाई सेखन हो हाँ, मैं तैयार हो। जेखन हमार छोड़ा छुआ एकला चाहे छोड़ी छुआ एकला हो पाए सेखन हो मैं तो के ग्रहण करे के लिए तैयार हो हाँ, और तैयार हो हाँ। हाँ ये हाँ के दोहराए माने मान ये है कि हमार विश्वास के चीज, विश्वास के विषय। जब हमारे जीवन में अनेक घटना हमारी इच्छा चाहे मतलब अनुसार नहीं होवे, तब हमरे हो मरियम के लेखे कही ई कैसन होए पारी। आज के सुसमाचार में वचन संख्या 34 अनुसार मरियम स्वर्गदूत गब्रियल के कहलाइन ई कैसन होए पारी। हमरे मन भी अनेक घटना जे हमार इच्छा अनुसार नहीं होए से के देख के कहली कैसन होए पारी। नमूना लगी ये कोरोना महामारी जन्म परब के समय भी कैसन रहे पारी और हमार गिरजा घर मन कैसन नहीं खुली। मगर शुरू शुरू के हताश और संदेह के पार करके मरियम लेके अगर हमरे राउर बच्चन मोर में पूरा हो, ये लेके सुसमाचार आज के सुसमाचार वचन संख्या 38 में लिखा है, राहुल बच्चन मोर में पूरा हो काहेक लगिन काहेक पारिल होले विश्वास के परीक्षा के पार करिल। मरियम लेके ईसन ईसन संदेह बेरा ईसन ईसन कठिनाई बेरा काहेक पारिल होले हमार विश्वास के परीक्षा में पास होविल। का हमरे जन्म परब के तैयारी खाली रोटी पिठा सिंगर पत्थर नया लुगा खाना पीना और नाच देख से करब कि हमार कमजोर विश्वास के पार करके आयु मरियम लेके समर्पित विश्वास बटे आगे बढ़ब। बिनती, हे सत्यवादी परमेश्वर, आयु मरियम लेके हमरे हो रवरे के बचन और मतलब पूरा करे लगे अपन जीवन के समर्पण करा थी। कृपा देव की हमरे आयु मरियम लेखे रवरे के मतलब में सहयोग करे और रौर वचनों पर पुख्ता भरोसा कर के प्रभु यीशु के अपन दिल और परिवार में आत्मिक तौर से जन्म देवे पर। आमीन।